आज भगवान म्हारा रणछोड़ राय, म्हारा द्वारिकाधीश, म्हारे माथे कितनी बड़ी कृपा करी। आज आप सब भक्तां सूं मिलने वास्ते मने गंगा किनारे भेजियो। आहा हा हा। भगवान रे धाम में बरसां ऊं बैठो हूं, जेड़ी ठाकुर जी सेवा चाकरी भोळावे वेड़ी सेवा चाकरी करूं। पण आज कई ठा ठाकुर जी ने कई जची, आप सब भगत अठे एड़ो कई कर रिया हो भाई, कि ठाकुर जी मने कह्यो, नरसी जा, गंगा रे किनारे म्हारा खूब भक्त एकत्रित होयोड़ा है, वाने भक्तां कने जा और तू थारी भक्ति रो अनुभव वाने बता। जो म्हारो प्रेम थने मिलियो, वो प्रेम तू वाने बता। आहा हा। जरूर आप सब लोगां रे द्वारा कुछ न कुछ श्रेष्ठ, कीं न कीं बढ़िया सुकृत आप लोग करियो हो, जणे भगवान मने आपरे कने भेजियो है। अब कई करियो वो तो थे जाणो भाई। गंगा स्नान करियो हो, के कीर्तन करियो हो, के पाठ करी हो, के कथा सुणी हो, कई करियो हो तो आप जाणो, पण कीं न कीं जोरदार तो करियो हो। चलो, ठाकुर जी भेजियो है तो कीं न कीं बात आपने सुणाऊं। आप सब नाम तो घणो ही सुण लियो वोला म्हारो, जूनागढ़ रो नरसी, जूनागढ़ रो नरसी। सांवरियो सेठ जिणरी बेटी रो मायरो भरने आयो। म्हारा सब काम सांवरियो सेठ पार लगाया। ए सब तो आप सुण लिया होला खूब अच्छे हूं। पण आज मैं नरसी मेहता खुद म्हारी आप बीती आपने सुणाऊं। आहा हा। भाइयों, बहनों, इण संसार में मानव शरीर मिलणो बड़ो दुर्लभ है और इण दुर्लभ मानव शरीर रे मिलिया रे पछे संत री कृपा हो जावे वा और दुर्लभ है। और संत री कृपा होया रे पछे सत्संग मिल जावे वो और दुर्लभ है। और सत्संग मिलिया रे पछे भगवान ऊं प्रेम हो जावे, दिन रात भगवान ही भगवान दीखे, वो और दुर्लभ है। खैर छोड़ो, ए बातां वे आपने कित्ती कहूं। म्हारो जन्म गुजरात रे मायने एक छोटो सो गांव है तळाजा। उण तळाजा गांव में म्हारो जन्म हुयो। छोटा सा गांव में म्हारो जन्म हुयो। म्हारो परिवार भी छोटो ही जो। एक तो म्हारी माँ, एक म्हारा पिताजी, कृष्ण दामोदर म्हारा पिताजी, लक्ष्मीबाई म्हारी माँ, एक म्हारी दादी जय कुंवरी बाई, एक म्हारा बड़ा भाई साहब बंशीधर जी। और एक मैं छोटोक नरसी। ओ इत्तो म्हारो परिवार हो। तळाजा गांव में राजी खुशी रेवता। सब बात रो म्हारे घर में आनंद हो, पण एक मोटी कमी म्हारे मांयने ही। देखो भाई, घर में टाबर होयोड़ो किणने चोखो नी लागे, सबने ही चोखो लागे। पण मैं तो गूंगो गेलो, ना तो म्हारे मुंडा ऊं बोलीजतो और ना ही म्हारे काना ऊं सुणीजतो। एड़ी म्हारी दशा ही। म्हारा पिताजी, माताजी घणी भगवान री भक्ति करता, पण जोग री बात ही, कई बरस गूंगो गेलो बण्योड़ो फिरबो करियो। म्हारा पिताजी भी भगवान रे घरे गया परा, म्हारी माँ भी भगवान रे घरे गी परी। अब एकली म्हारी बूढ़ी दादी, अब उणूं हालीजे नहीं, चालीजे नहीं, दोरी दोरी तो लेण पग मेलती। और तो ही म्हारी दादी इत्ती हेठी ही के खुद दोरी हालती, पण मने खाख में लेन हालती। एड़ी म्हारी दादी ही। और गांव में कोई संत महात्मा आओ, गांव में कोई महाराज आओ, सब रे कने मने लेन जावती। बापजी, ओ म्हारो नैनक्यो पोतो बापजी, इने आशीर्वाद दे दो बापजी। ओ बापजी, इने माँ कोनी, बाप कोनी बापजी, माथे माथे हाथ फेर दो, म्हारो छोरो हावळ वे जावे। अब घणा ही साधु संत माथे माथे हाथ फेरियो भाई रे, कीं कोनी वियो। ए तो भगवान रे घर रा लेख के भाई, कोई मिनख रे हाथ में कई वे। पण एक दिन री बात हुणो, एक दिन कई वियो, मैं बैठन बात कहूं थाने, अठे बैठ जाऊं भाई, हैं? आगी दूर हूं आयो हूं भाई। एक दिन री बात हुणो, एक दिन कई वियो, शिवरात्रि रो दिन आयो, म्हारी दादी सुबह सुबह उठी। अरे, एक बात तो मैं थाने कहवणी भूल ही गयो हो। अरे भाई, म्हारे मोटोड़े भाई रो ब्याव वे गयो ब्याव। पण भाई रे, लुगाई घणी लड़ाकू आई। म्हारी भोजाई, ओ हो हो हो, इत्ती लड़ाकू, इत्ती लड़ाकू, पूछो मत। बात बात माथे झगड़ो करती, बात बात माथे तानो मारती। म्हारी तो दादी इण वास्ते घर में रुकती ज कोनी। मिन्नी देखे अन कोई कुत्ता भूसे। घर में रेवती ज कोनी, दिन भर मंदिर मंदिर घूमती रेवती। मैं मुंडा हूं बोलीजतो तो कोनी, पण मैं जाणतो तो हुई, म्हारी दादी लेण दोरी है। एड़ी बहू आई, हे भगवान, थाने किने ही नहीं आवे एड़ी। कई मैं वर्णन करूं। खैर, कोई रे दोष रो, कोई रे बुरे स्वभाव रो वर्णन करन कई पांती आवे। पण भाई एक बात कहूं, ही जेड़ी ही, पण वा म्हारे सूं लड़ती, वा मने ऊंधी ऊंधी पाधरा बोल, उल्टा सीधा बोल बोलती, जणे म्हारो जीव भगवान में लागो। एड़ा मिनख कोई रे जीवन में वे नी, टेढ़ा, रीस करन वाला, गालियां काढ़न वाला, तो दोरो नी माननो हो। एड़ा एड़ा लोग कयां ने भगवान में लगा दे। प्रवचन ऊं कयां रो जीव भगवान में नी लागे, पण कई जणा गालियां सुण सुणन भगवान में लाग जाए। खैर छोड़ो। खैर भोजाई जी तो घर में हा, मोड़ा घणा उठता भाई। ओ हो हो हो। मोड़ा घणा उठता, की कोनी। म्हारी दादी शिवरात्रि ने सुबह बेगी बेगी उठी और उठन म्हारी दादी गई परी शिवजी रे मिंदर। अब म्हारी आंख खुल गई, मैं ही दादी रे पाखती सोवतो, मने कई है दादी रे कने नींद आवती, एकला ने मने ही डर लागतो भाई। अब माँ कोनी, बाप कोनी, छाती हूँ कुण लगावे भाई? एक वा बूढ़ी दादी हो, वा बूढ़ी दादी ही, उण रे लारे म्हारी जिंदगी चलती। वा मने लियां लियां फिरती, कीकर लियां फरती थाने ठा है? ज्यूं गाय रे लारे टोगड़ियो जावे, ज्यूं मैं म्हारी दादी रे लारे लारे फिरतो। तो म्हारी दादी मने महादेव जी रे मंदिर लेगी। उठे महादेव जी रे मिंदर में एक महाराज आया। ओ हो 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 हो, महाराज कई आया, मैं थाने कई बताऊं। ओ ललाट माथे पीळो पीळो चंदन, ने गळे में मोटी मोटी रुद्राक्ष री माळा। महाराज ने आगूं देखते ही भभका पड़े। आ लाइट केड़ी भभका मारे ज्यूं महाराज रो मुंडो चिलकतो। एड़ा महाराज तेजस्वी, तपस्वी। म्हारी दादी रे मन में आई कि आज तक जित्ता साधु संत आया, सब कनूं मैं म्हारे छोरा ने आशीर्वाद दिरायो, तो पछे ए महाराज ने क्यों लारे राखूं? डोकरी मने हाथ पकड़ और लेगी, छोरा हाल हाल, महाराज आयोड़ा, महाराज ने प्रणाम करन आवां। अब मैं मन में जाणूं कि अब कित्ता ही महाराजा रे पगां में ले जा ले जान पटक दिया, हावळ तो वियो कोनी। हालो एक रे भेर पगे पड़ जावां। मैं म्हारे उठन दादी रे लारे भीरो, हालो दादी, हालो, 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 हालो। अब मैं गयो तो परो, अब उठे तो महाराज तो आंख्यां मीचन बैठा। अब म्हारी दादी हाथ जोड़न ऊभी, बापजी हमें आंख्यां खोले, हमें आंख्यां खोले। पण बापजी कई ठा किए पर्वतमाळा रा हा, एकदम काठा होन बैठा। कई ठा हरिद्वार हूं आया, के ऋषिकेश हूं आया, एकदम काठा होन बैठा, कोई टसके न कोई मसके। अब म्हारी दादी लेण बोळी गा है ज्यूं, बापजी की बोले, बापजी की बोले, बापजी राम राम, बापजी राम राम। और बापजी तो एकदम मैं ही मन में जाण्यो रे, म्हारी दादी केड़ी गैली है, धकला बोले नहीं, बतलावे नहीं, और बस बापजी, बापजी म्हारा राम राम, राम राम। मैं कियो देखां, आज म्हारी दादी जीते के आज महाराज जीते। म्हारी दादी ही बूढ़ी बाई, पण ही पक्की लुगाई। हाँ, तेवड़ियां पछे कर छोड़े। ओ तो माताओं बहनां रो खास गुण है भाई। बायां रे कीं जच जा के तो करान छोड़े। म्हारी दादी रे ई जचगी के महाराज ने बोलान छोड़ना। ऊबगी महाराज रे धके जा, बापजी हरिओम, हरिओम। महाराज नी बोलिया। डोकरी बोली, बापजी राम राम, राम राम। महाराज नी बोलिया। डोकरी बोली, बापजी जय माताजी री, नी बोलिया। डोकरी बोली, बापजी हर हर महादेव, नी बोलिया। डोकरी बोली, बापजी जय सीताराम, महाराज नी बोलिया। डोकरी बोली, रे महाराज किए धर्म रा है रे, कोई राम राम बोले नहीं, जय श्री कृष्णा बोले नहीं, हरि ओम बोले नहीं, माताजी बोले नहीं, बालाजी बोले नहीं। ए कठे रा महाराज है, एड़ा केड़ा महाराज है? पण म्हारी दादी रे तो जचियोड़ी ही कि आज तो इण नरसी रे माथे हाथ महाराज रो फिरावणो ही फिरावणो है। म्हारी दादी एकल ढूकी महाराज रे लारे लागी, महाराज, ओ महाराज, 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 महाराज। अबे म्हारी दादी हांपीजण ढूकी, सांसां भरीजगी, पण डोकरी पक्की, डोकरी के आज तो महाराज महाराज करती मर जाऊं, पण बोलान छोड़ूं। महाराज, ओ महाराज, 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 महाराज, ओ महाराज। छेवट महाराज ने आंख्यां खोलणी पड़ी। महाराज बोलिया, डोकरी बोली रे, नहीं तो मैं ही म्हारो मंत्र भूल, महाराज, ओ महाराज, महाराज, ओ महाराज, मैं ही म्हारो मंत्र भूल जाऊंला। डोकरी क्यों म्हारे लारे लागोड़ी है? म्हारी दादी बोली, बापजी, म्हारे कोई थाणा दंड कमंडलू खोसणा कोनी। बापजी, म्हारे तो नैनकियो पोतो है बापजी, मुंडा हूं बोल कोनी जाणे, काना हूं हुणीजे कोनी। मैं बूढ़ी डोकरी लियां फिरूं बापजी, इने माँ नहीं, बाप नहीं, म्हारे गयां पछे उने कुण हंभाळी? बापजी, म्हारे पोता ने हावळ कर दो। जणे महाराज मने नेड़ो बुलायो। एड़ा बढ़िया महाराज हा भाई के मैं थाने कई बताऊं। एड़ो मने कह्यो, छोरा, अठी आव रे। और मने नेड़ो बुलायो, मैं दौड़न महाराज रे कने गयो और जा और सीधो महाराज रे पगां में पड़ गयो महाराज। और महाराज फट मने बैठो कर ने खोळा में बैठाण लियो। हाँ भाई नरसी। और म्हारो माथो देखियो, माथो देखन महाराज बोलिया, अरे डोकरी, इण छोरा री कई चिंता करे, ओ तो भगवान रो घणो मोटो भगत बणेला। डोकरी के बापजी, मुंडा हूं बोलीजे नहीं, भक्ति कीकर करेला? के महाराज, मने आज भी भक्तों याद है, महाराज रो मुख मारे कान रे कने आयो और कई वे मीठा अमृत जैड़ा बोल हा, आज भी मारे कान में घुलियोड़ा है, आज भी मारे मन में घुलियोड़ा है, आज भी मारे रोम रोम में घुलियोड़ा है। वे संत कुण हा, मने उण टेम मालूम नी पड़ी। संत तो आपरो मुख मारे कान रे कने ले गया और मने कह्यो, बोल बेटा, राधे गोविंद, राधे गोविंद, राधे गोविंद। कई ठा मारे चित्त में कई हुयो, कई ठा मारे कंठ में कई हुयो, कई ठा मारी वाणी में कई हुयो, और एकाएक मारे मुख सूं पहली बार शब्द निकलिया, राधे गोविंद, राधे गोविंद, राधे गोविंद, राधे गोविंद, राधे। मैं बिना मायता रो टाबर, बूढ़ी दादी रे गोद में बचपन काढण वाळो एक सामान्य ब्राह्मणां रो छोरो, पण कठूं कुण आया महात्मा और मारी जिंदगी सुधारन गया परा। भक्तों, मैं किने गुरु नी बणायो, मने कोई गुरु बणावण री जरूरत नी पड़ी, मैं किने गुरु नी बणायो। वे संत बचपन में मारे कान में राधे गोविंद बोलिया, मारे वो ही गुरु मंत्र वे गयो। और आपने बताऊं, जद मैं आ धरती छोड़ और भगवान रे घरे गयो के जणे उठे मने राधा राणी री एक सखी पूछ्यो, नरसी जी, थे तो गूंगा हा, थाने बोलता कीकर आयो? मैं क्यो, भाई, मारे शिवजी रे मंदिर में एक महाराज आया, वे मने वाणी देन गया। जणे वा सखी कह्यो, नरसी, जो तुमको वाणी दे करके गया, वो कोई साधु संत नहीं था, वो तो साधु संतों का रखवाला स्वयं कन्हैया था, स्वयं कन्हैया था। बस वटे हूँ जीवन में मंत्र मिल गयो, राधे गोविंद, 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 राधे गोविंद। हे राधे गोविंद, राधे गोविंद, राधे गोविंद, राधे गोविंद। राधे गोविंद, राधे ओ हो हो। राधे गोविंद, राधे गोविंद। राधे गोविंद, राधे गोविंद, राधे गोविंद, राधे राधे गोविंद, राधे गोविंद, राधे गोविंद। हाँ, हाँ, हाँ। राधे गोविंद, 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 राधे, ओ हो। राधे गोविंद, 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 राधे गोविंद। अरे हुणो, हुणो, हुणो। दादी फट गोदी में लेन घरे गई। घरे जावते ही भोजई जी एकदम चूल्हा माथे चढ़ियोड़े तवे ज्यूं गरम होयोड़ा। भाभी सा बोलिया, हिद गया दादी पोता? दादी बोली, आज शिवरात्रि है, शंकर भगवान रे मंदिर में गया। गया मंदिर में तो पाछा क्यों आया, उठे ही चढ़ गया कनी? दादी बोली, बींदणी एड़ी बातां क्यों बोले? गया महादेव जी रा दर्शन करन आई गया, बढ़िया दर्शन करन आई गया तो कई चढ़ायो महादेव जी रे? डोकरी बोली, बेलपत्र चढ़ाया। भाभी सा बोलिया, बेलपत्र क्यों चढ़ाया? इण गूंगिया ने चढ़ा देवता। घर में कोरियो बैठो रोटियां तोड़े, काम रो न कोई काज रो, इने ही चढ़ा देवता। म्हारी दादी बोली, हमें म्हारो पोतो गूंगो गेलो कोनी है, भाभी साहब बोलिया, गूंगो गेलो कोनी, कालूं मैं देख लूं, गूं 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 करतो फिरे। कठूं गूंगो गेलो कोनी, मने हैंग ठा गूंगो गेलो है। के म्हारी दादी मने कह्यो, नरसी बोल अन बता, राधे गोविंद, राधे गोविंद। के मैं तो भाई रे शुरू हुयो, रुकण रो नाम ही नी लियो। राधे गोविंद, राधे गोविंद, राधे गोविंद, राधे गोविंद। अरे भाई, म्हारी भाभी तो गैली वेगी। भाभी साहब बोलिया, माताजी, ओ इने थे कई मंत्र पढ़ायो, कठूं दवाई पाई, कई टोटको करायो, कठूं ओ कीकर नरसी बोलण लाग गयो? म्हारी दादी बोली, आ तो मंदिर में आयोड़ा संतां री कृपा है। बस म्हारी भाभी भी दौड़न मंदिर गई। अरे वे बोलता करे जिका महाराज कठे, वे बोलता करे जिका महाराज कठे। पण भाई रे घणी फिरी, पर महाराज तो लादा ही कोनी। लादता कीकर भाई, जिका महाराज शिवरात्रि ने मिंदर में मंत्र जप रिया था, वे ही ठाकुर जी शरद पूर्णिमा ने बंसी बजा रिया था। अब भाई वाणी तो मिलगी, पण हमें म्हारे दादी रे दूजो चाव चढ़गो। कियो चाव चढ़गो, ठा थाने? हैं? लो। थाने चढ़ियोड़ो है के चढ़न उतरगो? अरे भाई, म्हारी दादी तो लारे पड़गी, नरसिया रो ब्याव कर दो, नरसिया रो ब्याव कर दो। हमें भाई ब्याव ब्याव रे एड़ा लारे पड़ी डोकरी, छेवट गांव री एक भोली भाली बामणां री छोरी हूं म्हारो ब्याव कराई दियो। अबे देखो एक काम बढ़िया हुयो, थे चिड़जो मत, म्हारूं ईर्ष्या मत करजो। लुगाई एड़ी सीधी आई भाई रे, जाणे कोई लुगाई कोनी आई, कोई गाय हीज आई, जचे जणे ही दूह लो। एड़ी सैणी ही, ओ हो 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 हो। बैठन बताऊं थाने। अठे बैठ जाओ। हैं? वो तो कोई महाराज रो दिखे। महाराज नाराज हो जाई तो? कोनी वे? बैठ जाऊं? ठीक है, थे हैंग को जणे बैठ जाऊं। देखो, ब्याव री बातां भाई यूं कोनी वे, ब्याव री बातां तो बैठ नी वे। हाँ, हुणो, अब ब्याव री बात हुणो थे म्हारी। कई वियो, चोखी एक भोली भाली गांव री मिलगी, दादी पना दियो। अबे वा लुगाई एड़ी सीधी ही, थाने मैं कई बताऊं। चुपचाप घर में सब काम करती रेवती। म्हारी भौजाई तो ही जेड़ी ही, वा तो भाई रे, थाने बम पड़े कि नी पड़े? कोई जमाना में बम पड़ता देखिया कि नी देखिया? हाँ? देखिया? बस थे तो कदे कदे बम पड़ता देखिया, बोला म्हारी भौजाई रोज बम फोड़ती। पण म्हारी लुगाई तो एड़ी सीधी ही, एड़ी साणी ही कि मुंडा बोलती ज कोनी, चुपचाप आपरे वा काम काम करती रेवती। देखो भाई, यूं तो लुगाई री बड़ाई मुंडा नी करनी चाहिए, पण एड़ी लुगाई वे जण कह्या बिना रहीजे भी कोनी। अब थे जाणोला कि म्हांई उण जमाना में पैदा होता तो म्हाणी एड़ी आवती। की कोनी, भगवान करे थाणी है जिकी एड़ी हो जावे, नहीं तो जो भगवान भेजियो हो लेको कोनी, कई कोनी। राम जी भली करी। घणी सीधी लुगाई मिली, पण म्हारे तो दादी ब्याव वियो ने ब्याव हुया पछे दादी पोतो पोतो करती गी परी। दादी तो मरगी म्हारी, ने लारे रहीगी म्हारी भाभी। एक दिन तो म्हारूं एड़ी लड़ी, एड़ी लड़ी, एड़ी म्हारे दोळे हुई कि आपने कई बताऊं। एड़ी म्हारे दोळी हुई, मने के या तो कीं कमान लाओ, नहीं तो घरूं बारे निकल जाओ। अब मैं कई करतो, मारे कई आसरो। घणी भूंडी भूंडी बोली भाई रे। जणे मारे मन में आई के मैं करूं तो भगवान री भक्ति ज हूं, किने ई तकलीफ नहीं दूं, किने ई कुछ कहूं नहीं, सुणूं नहीं। अबे रुपया कमावणो गुण नहीं है तो अब कई करूं? मारो भाई घणो ही केवतो, चाल थने कोई दुकान माथे बैठाण दूं, चाल थने ओ काम बता दूं, वो काम बता दूं। पण मैं आपने कई कहूं, मने भी मालूम ही मैं इण घर में रह रियो हूं, अगर मैं कुछ श्रम नहीं करूला, पुरुषार्थ नहीं करूला, कुछ काम नहीं करूला, तो मने रोटियां कुण घालेला राजी राजी? संसार ने काम वालो है भाई, मिनख में कित्ता ही गुण वो, खूणा में पड़िया राखो, दो पया कमान लावे जिको ईज बड़ो है। पण कई करूं मैं, दिन रात मारे कान में बस राधे गोविंद, राधे गोविंद, राधे गोविंद गूंजतो। कीकर मन लगाऊं काम में, कीकर मन लगाऊं काम में, कुछ भी नहीं सुहावतो। आखिर एक दिन भोजई मने धक्का देन घरूं काढ़ दियो। निकम्मा लोगां वास्ते मारे घर में कोई जगह नहीं और मैं निकल गयो। रात भर जंगल में भटकियो, कठई मने सहारो नहीं मिलियो। बस एक जंगल में शिवजी रो मंदिर हो, उण शिवजी रे मंदिर में बैठन शंकर भगवान री आराधना करी और कोई दूसरो सहारो नहीं मिलियो। शंकर भगवान री आराधना करी। मने नहीं मालूम हो कि मारी आराधना रो परिणाम कई वेला। मैं तो बस मन में ओ तय कर लियो कि जो जीवन कोई रे वास्ते दुख रो कारण है, मारो जो जीवन कोई रे वास्ते भार है, उण जीवन ने राखन कई करणो। मैं तो भगवान शिव रे चरणां में बेल पत्र नहीं, जल नहीं, आक धतूरा नहीं, मैं तो शिव रे चरणां में मारो जीवन चढ़ावण ने आयो। लोग संसार ऊं दुखी होयोड़ा, कोई जहर खान मरे, कोई फांसी खान मरे, कोई कुआ में कूदन मरे। मैं मन में विचार करियो, आपां तो शिवजी रे सामे ही भूखा प्यासा दम तोड़ देवां। महादेव जी ने लाज है, बस मैं तो मारो जीवन महादेव जी ने समर्पण करने वास्ते आयो हो। पण केड़ो मारो महादेव बाबो भली करी, 7 दिन रे में तो महादेव जी प्रगट हो गया नरसी। मारा कान आ मीठी आवाज सुण, इत्ते प्रेम हूं या तो मारी दादी मने बुलावती नरसी। आज ओ कुण है मने इत्ते प्रेम हूं पुकारियो नरसी? और जद मैं नजर ऊपर करी तो देखूं जठे शिवलिंग उठे साक्षात भूत भावन भगवान शिव खड़ा है। नमः शिवाय, ओम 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 नमः शिवाय। मैं भगवान शिव रा अलौकिक दर्शन करिया। आहा हा, भूरी भूरी जटा, सुंदर। कर्पूर गौरं करुणावतारं संसार सारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि। आहा। भगवान शिव मारे जेड़ा अनाथ गरीब बालक ने उठायो, मारो हाथ पकड़ियो, मने पूछ्यो, बोल नरसी, थारे कई चाहिजे? मैं क्यो, भोलेनाथ, इतनी अकल ही नहीं है, कई मांगूं। बस प्रभु, आपने ओ आपरो टाबर जिण लायक लागे, वा चीज आप मने दिराओ। मैं तो म्हारी झोली बस भगवान शिव रे आगे फैला दी। हे भोलेनाथ, हे शिव, आ म्हारी झोली आपरे सामे है, आपने जिण लायक मैं लागूं मने दिराओ। और बस हरिभक्तों, उण दिन जो शंकर भगवान म्हारी झोली में पधरायो, उण दिन जो शंकर भगवान म्हारी झोली में दियो, बस आज तक वो ही धन म्हारो परम धन बणियोड़ो है, वो ही म्हारो परम धन बणियोड़ो है। भगवान शिव कह्यो, नरसी, मैं थने वृंदावन में भगवान राधा कृष्ण रो महारास दिखाऊंला। मैं धन्य होई गयो। हे भोलेनाथ, म्हारी एड़ी लायकी नहीं, म्हारी एड़ी पात्रता नहीं, पण शंकर भगवान कह्यो, नरसी, भगवान ने प्राप्त करने वास्ते कोई लायकी नहीं चाहिए, कोई पात्रता नहीं चाहिए। भगवान ने प्राप्त करने वास्ते तो बस हृदय री लालसा चाहिए, हृदय री लालसा। मैं धन्य होई गयो। महादेव जी मने हाथ पकड़ और गौलोक धाम, श्री वृंदावन धाम ले गया। जय वृंदावन धाम, जय वृंदावन धाम, जय वृंदावन धाम। और उठे ले जान शंकर भगवान मने कह्यो, ले नरसी देख। और मैं कई देखियो, आहा, कदम वृक्ष रे नीचे भगवान श्याम सुंदर बंशी बजा रिया है, राधा रानी वाणे खने ऊभी है और चारूं ओर गोपी ग्वाल बाल नृत्य कर रिया है, जय जयकार हो रही है। मैं दर्शन कर न्याल हो गयो। जय हो, जय हो, जय हो। और भगवान रे उण रास ने देख और आई मन में कुछ हिलोरा उठी, मन में कुछ भाव उठिया और मैं गाउण ढूको। अरे बाजे छे जी, अरे बाजे छे जी, बाजे छे वन रावण मुरली वागे छे। हे बाजे छे जी, बाजे छे वन रावण मुरली वागे छे। हे वागे छे जी, वागे छे वन रावण मुरली वागे छे। हे वागे छे जी, वागे छे वन रावण मुरली वागे छे। वन राते वन में रास रच्यो है। राते वन में रास रच्यो। हे वालो रास मंडल मां विराजे छे। वन रावण मुरली वागे। हे वालो रास मंडल मां विराजे छे। रावण मुरली वागे छे। हे वागे छे जी, वागे छे वन रावण मुरली वागे छे। पीळो पीतांबर ने जरकसी जामो। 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 ए माथे मोर पीछ सुंदर विराजे छे वन रावण मुरली। वागे छे जी, वागे छे वन रावण मुरली वागे छे। वागे छे जी, वागे छे वन रावण मुरली वागे छे। नरसी मेहता नो स्वामी सांवरियो। नरसी मेहता नो स्वामी सांवरियो। भगवान रा दर्शन करिया और भगवान श्याम सुंदर संकेत कर और मने नजदीक बुलायो। आहा हा हा। कई वा टेढ़ी चितवन रो जादू हो, कई वा होठां री हलन ही जिणसूं मने, अरे भाई, मैं तो एड़ो दौड़ियोड़ो गयो, जाणे कोई गाय ने देखन टोगड़ियो दौड़े ज्यूं। और ठाकुर जी मने पूछियो, कहां से आए हो? अब मैं कई जवाब देतो? मैं तो तुरंत शंकर भगवान री तरफ संकेत कर दियो। ठाकुर जी शंकर भगवान ने पूछियो, भोलेनाथ, ये बालक कौन है? शंकर भगवान कयो, प्रभु, आपरो ही भगत है। ठाकुर जी कयो, मारो भगत आपरे संग में कीकर आयो? शंकर भगवान हसन कयो, ओ बड़ो चतुर भगत है, भक्ति तो करी मारी, वरदान मांग्यो थाणो। श्री ठाकुर जी मुस्कुराया। बस, मारे तो जन्म जन्म री पूंजी वा ठाकुर जी री मुस्कान ही। आहा, देखो आज भी केड़ा मुस्कुरा रिया वा बात याद करन। आहा हा। अजी मुस्कुरान मने स्वीकार कर लियो, मने मारे जीवन में एक आधार मिल गयो, मने मारा ठाकुर, मने मारा मालिक, श्याम सुंदर वृंदावन चंद्र रणछोड़ राय अपना लियो, मारे जीवन ने एक आधार मिल गयो, मारो जीवन सफल होई गयो, धन्य होई गयो। मने भगवान आपरे समीप राख्यो, मने मारे हाथ में मशाल पकड़ाई, मने भगवान आपरे करीब राख्यो। पण कुछ देर बाद भगवान मने कयो, नरसी, अब थने वापिस धरती माथे जावणो पड़ेला। मैं ठाकुर ने विनती करी, हे प्रभु, अब आपरे चरणां में आयोड़ो, अब मने आप आपरे चरणां सूं क्यों दूर करो? आहा। भगवान कयो, नहीं नरसी, थने धरती माथे जान मारी लीला रो, मारे गुण रो, मारे नाम रो, भगवत विश्वास रो प्रचार प्रसार करनो है। इण जगत में एक बात फैल्योड़ी है, घर बार छोड़न जद जंगल में जान बैठोला, उण टाइम भगवान मिलेला, पण तू घर में रहन भजन करजे और मारे माथे विश्वास राखजे, मैं थने खुद सामी आन मिलूला, घर में आन मिलूला। थारी भक्ति सूं जगत में भगवत विश्वास री प्रतिष्ठा होवेला। अब भाई, धणी रो कुण धणी? मालकां रे आगे ना दिया काम चले। पगां में पड़ गयो, विनती करी हुकम, हे ठाकुर मैं जाऊं, आप चरणां सूं दूर भेजो हो, पण वापिस जल्दी चरणां में बुला लीजो। कीं इण दास री झोली में देवो, जिणरे सहारे जिंदगी गुजरे। और श्याम सुंदर वृंदावन चंद्र कृपा कर आपरी पैरियोड़ी गळे री माळा मारे गळे में पैराई। और आ करताल आ भगवान दी मने, और आपरो पीताम्बर मने पहरायो, और ओ एकतारो मने भगवान दियो, और ओ मोर पीछ ओ भी भगवान आपरे श्री मस्तक उतारन मने दियो, और सबसूं अंत में भगवान मने आपरे समीप बुला और मारे कान में केदारो राग सुणायो। और केदारो राग सुणान ठाकुर जी मने कयो, हे नरसी, तू मारो घणो लाडलो है। थने खुद सूं दूर करणी नी चाहूं, पण जगत में भगवान नाम संकीर्तन, भगवत विश्वास री प्रतिष्ठा करणी, इण वास्ते थने जावणो पड़ेला। पण हे नरसी, मैं थने ओ केदारो राग प्रदान करूं, जद भी तू केदारो राग गावेला, मैं तुरंत आ जाऊंला। और उण केदारा राग ने ले और मने वापिस भूमंडल माथे भेज दे, इण धरती माथे मारो वो ही गांव। बस, उण बाद में मैं जूनागढ़ में आई गयो। जूनागढ़ में मारो घर भगवान मने दियो। मारे एक छोरो हुयो, मारे दो छोरियां हुई। एक छोरी तो बडोड़ी ही, वा के मैं तो ब्याव नी करूं, मैं तो पिताजी रे कने रेन भक्ति भाव करूं। मैं ही क्यो भाई छोरी रो मन नहीं है ब्याव करणो तो माडाणी क्यों पणाऊं, और अठे व्यवस्था भी कोनी ब्याव करणी। पर मारी जो दूजोड़ी बेटी ही नानी बाई, उण रो ब्याव तो मैं घणे ही लाड चाव सूं करियो। करूं कई, ठाकुर जी घणो हारो धन घर में भेज दियो। ए संसार रा लोग जो कदई मने हींग लगान ई कोनी पूछता, हाँ, दौड़ दौड़न आवे, अरे नरसी, हूँ थारे काकी लागू छूं, हूँ थारे भुआ नो डीकरो छूं, हूँ थारे भाई लागू छूं। अबे मैं क्यो भाई, जान न पहचान, मैं तेरा मेहमान। अबे मैं तो क्यो भाई, ए सब किण रा मेहमान है? ए मारा मेहमान नहीं है, ए रुपया रा मेहमान है, ए सब रुपया रा मेहमान है। और जल्दी हूँ जल्दी उण संपत्ति रो निपटारो मने करणो हो, मैं तो सब संपत्ति लुटा दी। अबे आप जाणो हो, रुपया लुटाया पछे कोई पूछे? जब पैसा पास हमारे था, तब दोस्त हमारे लाखों थे। जब चिड़िया ने चुग खेत लिया, फिर पूछने वाला कोई नहीं। सब दोस्त हैं अपने मतलब के, दुनिया में किसी का कोई नहीं। प्राणनाथ, बस सब रुपया रो धन रो पापो काट दियो। और कई बताऊं मैं थाने, एक दिन तो मारी माणक गौरी बीमार पड़ गई। माणक गौरी मारे, हाँ, समझ गया थे? हाँ, समझदार लोग भेळा होयोड़ा अठे। मारी माणक गौरी बीमार पड़ गई। अरे उन दिन ही मारे एकादशी रो जागण हो, उन दिन ही मारे एकादशी रो जागण न वा पड़ गई मांदी। अरे भाई, हारी उम्र मारे घर री सेवा करी, मारे परिवार री सेवा करी, मारे दादी री सेवा करी। मैं उन माणक गौरी ने कह्यो, रे देवी, आज थारो जीव सोरो कोनी, आज थारी तबीयत ठीक कोनी, आज मैं कीर्तन में नहीं जाऊं, आज मैं थारे कने बैठो ही कीर्तन करूं। और मारी माणक गौरी बोली, नहीं मेहता जी नहीं, मारे कने बैठने सु कई लाभ वेला? मैं क्यो थारो जीव सोरो कोनी, मैं थारे कने बैठन ही कीर्तन कर लूं। पण मारी माणक गौरी बोली, मेहता जी, मारे कने बैठन कीर्तन करोला, मारे एक जीव रो भलो वेला, एकादशी रे कीर्तन में जाओला, सैकड़ों जीवा रे काना में कीर्तन पहुंचेला। मैं तो आप रे बतायोड़े नाम माते जिंदगी बिता ल्यूं, आप कीर्तन में जाओ। और मैं तो कीर्तन में गयो और लारू मारी माणक गौरी ने ठाकुर जी आप रे धाम ले गया। मारी माणक गौरी गई परी भाई, मारी माणक गौरी गई परी। और मैं तो कीर्तन में ही हो, एक भाई आन मने खबर करी। अब कीर्तन में तो हो, पण भाई देखो थाने हाची बात कहूं, कीर्तन में तो हो, पण उन दिन मारो ही जीव कीर्तन में लागो कोनी। रे रेन वा ई याद आवती, एक भजन गावतो, जय बोलतो, मुंड अटी उटी करतो, भाई कोई पतो तो करो भाई, मारी लुगाई सोरी है कि दोरी है। अब कीर्तन में उन दिन जीव ही नहीं लागे, रे रेन वा ई वा याद आवे भाई, होरी है कि दोरी है, होरी है कि दोरी है, होरी है कि दोरी है, होरी है कि दोरी है। और जितेक तो भाई रे अठीने कीर्तन पूरो होवणो हुयो ने एक भाई आन खबर करी, मेहता जी। मैं क्यो कई? के। मैं क्यो कई? बोले, आपरी माणक गौरी भगवान रे घरे गई परी। मैं तो भाई रे तानपुरो ऊंचो करियो, भलो थयो भागी जंजाळ, सुखे थी भजसूं श्री गोपाल। कृपानाथ, अब उणरा 12 दिन वे गया, अबे समय निकळण लागो। एक दिन कई वियो, म्हारे घरे संत आन बैठगा। संतां ने कई ठा कुण कान में भरमा दियो कि ओ नरसी गांव रो सेठ है, ओ थाने हुंडी लिख देला। संत जा रिया था द्वारकापुरी, रस्ता में भाई रे डाकू घणा रेवता, जंगल रो मामलो हो, जिको कई ठा कुण कह दियो वाने कि नरसी मोटो सेठ है। अब गांव में म्हारूं ईर्ष्या करण वाळा तो घणा ही, दोखी घणा ही बैठा भाई, कोई कान में भर दियो न साधु ही भोळा हा, लाई बातां में आई गया। अबे वाणो एक चेलो तो म्हारा पग हीज पकड़ लिया, मेहता जी हुंडी लिखो नहीं तो मरूं, हुंडी लिखो नहीं तो मरूं रे। मैं क्यो रे बाबो मर जाई, गळा में पाप आई। छेवट में वाणो कागद ली, वाणी वा रुपया लिया, 700 रुपया। अब म्हारी कोई जाण पहचाण नहीं, पण संतां री तकलीफ देख और मैं तो सांवरिया रे नाम हुंडी लिख दी। हे द्वारिकाधीश रणछोड़ राय सांवरिया सेठ, जूनागढ़ सूं नरसी मेहता रा श्री चरणां में खूब खूब दंडवत प्रणाम। सब संत घरे पधारिया है और याणे आग्रह सूं हुंडी लिख रियो हूँ। न म्हारी कोई सामर्थ्य है, न म्हारी कोई औकात है, न कोई म्हारो प्रभाव है, न म्हारी कोई संपत्ति है, न कोई म्हारी पेड़ी है। म्हारा जो कुछ भी हो, आप हो श्याम सुंदर द्वारिकाधीश, आप हो। और आप रे भरोसे या हुंडी मैं लिख रियो हूँ। हे श्याम सुंदर द्वारिकाधीश, संत दुख नहीं पावे, याणो मनोरथ आप पूरो करजो। बस मैं वो पत्र लिख और संतां ने झिला दियो। संत राजी राजी गया परा, पर म्हारो जीव धक धक करे, धक धक करे। अगर संतां ने कोई ठिकाणो नहीं मिलियो, संत दुख पावेला, तो म्हारो वो जमारो ही समाप्त है, म्हारो जीवन, म्हारो जन्म लेवणो ही बेकार है। अब संतां रे साथे कई बीती इण बात रो तो मने बाद में मालूम पड़ियो, पण मैं मन ही मन रणछोड़ राय ने अरज करणी शुरू कर दी, हे रणछोड़ राय, संत दुख न पावे बस। हे म्हारी हुंडी स्वीकारो महाराज रे, हे सांवळा गिरधारी। हे म्हारी हुंडी स्वीकारो महाराज रे, श्यामड़ा गिरधारी। हे म्हारी हुंडी स्वीकारो महाराज रे, श्यामड़ा गिरधारी। हे म्हारी हुंडी स्वीकारो महाराज रे, श्यामड़ा गिरधारी। अरे नथी बामण नथी वाणियो, अरे हूँ नथी मोटो साहूकार। ए म्हारे छे टूटी फूटी झोंपड़ी, ए हूँ तो, ए हूँ तो, ए हूँ तो नागर मां छूं कंगाल रे, श्यामड़ा गिरधारी। हूँ तो नागर मां छूं कंगाल रे, श्यामड़ा गिरधारी। ए म्हारी हुंडी स्वीकारो महाराज रे, श्यामड़ा गिरधारी। हे म्हारी हुंडी स्वीकारो महाराज रे, श्यामड़ा गिरधारी। अरे पूजा गोपी चंदन म्हारे, ए तुलसी सोने रो हार, ए साचो गेणो म्हारे सांवरो, ए म्हारी, ए म्हारी, ए म्हारी दौलत है झांझ करताल रे, श्यामड़ा गिरधारी। म्हारी दौलत है झांझ करताल रे, श्यामड़ा गिरधारी। हे म्हारी हुंडी स्वीकारो। मैं तो मारे भगवान ने पुकार कर दी, प्रार्थना कर दी है। पछे आया संत, ने पछे संत आया जणे मने ठा पड़ी वाण में कई बीती। संत आन मने बतायो, नरसी जी, पहली तो मां घणाई द्वारकापुरी रो चक्कर काटियो, पण कठेई माने सांवळ सा नी पेड़ी मिली नहीं। पछे नरसी जी, मां तो मिंदर बारे बैठ अन थाने घणी गालियां काढ़ी, नरसी रो सत्यानाश होईजो, उणरे तूंबड़ा में आग लागजो, घणी गालियां काढ़ी। पण जठे ही एक नैनोक छोरो आयो और मने आन कह्यो, अरे बाबा जी, बाबा जी, मंदिर के बाहर बैठ के गालियां बोलते हो, अच्छा नहीं लगता। अरे मैं कह्यो रे, अठे तो जीव जळे ने थने अच्छा न भूंडारा पड़िया, थने चोखा भूंडारा पड़िया। मैं कह्यो, भाई, सांवळ सा री पेड़ी मिल नहीं रही है, माणा 700 रुपया दाब लिया, घणो दोरो चौमासो करियो, सुबह 5 बजे उठन प्रार्थना में जावता, प्रवचन देवता, कित्ता ही कित्ता की करता, दिन रात भजन गावता। चेलो जिते बोलियो, मारे तो ढोलकियां पीट पीट न आंगलियां ही लांबी वेगी। हैंग इत्ता खपिया जणे जान 700 भेळा होया, दिन में चार ठोड़ जीमने जावता, पेट में मावो नहीं मावो कान में घालता। नीठ दोरा तो रुपया भेळा विया न नरसी रुपया दाब लिया रे, संतां रे साथे धोखो कर दियो। घणाई गालियां काढ़ी मेहता जी, पण वो छोटो छोरो कई ठा कुण हो किनो आयो ने गली में माने सांवळ सा री पेड़ी बता दी। अरे नरसी जी, कई सांवळ सा सेठ हो, ओ मोटो पेट धच करतोड़ धूम। और वो जो सांवरियो सेठ हो, अरे भाई, वो खाता बही रो काम पाटा माथे मेलन नहीं करतो, राम जी महाराज पेट इत्तो धके आयोड़ो, कुण माथे लिखन काम करतो। और वो माने देखते ही प्रणाम करिया, कठूं पधारिया? जद मैं कह्यो जूनागढ़ूं, तो आहा, मारे सेठ रे घरूं आया, मारे मालिक रे घरूं आया, हुक्म करो, हुक्म करो। और मां नरसी जी थाणी हुंडी दे दी और हुंडी बाची, आंख्यां टप टप आंसू पड़िया। हुंडी ने माथा माथे लगाई, 700 रुपया माने दिया, 500 रुपया और खर्ची रा दिया। और पछे कह्यो, आप वापिस जूनागढ़ रे रस्ते जाओ? मैं कह्यो, हाँ सा। जणे कह्यो, एक कागद लिखन देऊं, वो नरसी ने दे दीजो। और हरि भक्तों, वो कागद नहीं, मारे जेड़े दीनहीन गरीब माथे उण सांवरिया री कित्ती कृपा ही, कित्तो प्रेम हो। मारे जेड़ा एक मामूली ब्राह्मण माथे वाणी कित्ती कृपा ही। उण पत्र में कई लिखियोड़ो हो, मैं आपने बताऊं। उण पत्र में लिखियोड़ो हो, लिखी द्वारिका सूं देवकी नंदन, नंद नंदन, यशोदा नंदन, गोपाल कृष्ण रा खूब खूब दंडवत प्रणाम भक्तां रे चरणां में। मने बड़ी खुशी हुई कि आप मने छोटी सी सेवा भोळाई, पर मने इण बात रो भी दुख है कि आपने पत्र लिखण में, हुंडी लिखण में इत्तो संकोच करणो पड़ियो, इत्तो विचार करणो पड़ियो। हरि भक्तों, ए उण पत्र रा बोल है जो पत्र द्वारिकाधीश मारे संतां रे साथे भेजियो। और उण पत्र में अंतिम लिखियो, हे नरसी मेहता, इण हुंडी में सिर्फ 700 रुपया लिखियोड़ा हा, वे मैं चुकता कर दिया हां। अगर आगे कदी और हुंडी लिखणो काम पड़े तो भले ही 700 हो, चाहे कित्ती भी मुद्रा हो, अगर आप हुंडी में द्वारिका भी लिख दोला तो मैं द्वारिका दे दूला, खुद कठी और जान रह जाऊंला, पण आगे हूं आप हुंडी लिखण में संकोच मत करजो। भक्तों, इतनी कृपा द्वारिकाधीश री मारे जेड़ा एक सामान्य ब्राह्मण माथे ही। आप सब भी क्यों नहीं भक्ति करो वाणी, खूब प्रेम करो, खूब भक्ति करो। जद मारे जेड़ा गया बीता ब्राह्मण माथे इतनी कृपा हो सके, तो आप लोग जो गंगा किनारे भगवत आराधना करो, आप माथे कृपा क्यों नहीं वेला? खूब कृपा वेला रणछोड़ राय री, द्वारिकाधीश री खूब कृपा वेला। म्हारा द्वारिकाधीश रणछोड़ राय कृपा करिया बिना रह न सके। भाई, हुंडी रो काम निकलियो और हुंडी रो काम निकलते ही कुछ समय बाद म्हारे नानी बाई रे मायरा रो काम आयो। आहा, आज तो नानी बाई रो मायरो आप सब लोगां ने सुणन में आवे ही है। अच्छा अच्छा संत महापुरुष, भगवत गुणगान गाउण वाला आपने नानी बाई रो मायरो खूब प्रेम सूं गान सुणावे ही है। म्हारी नानी बाई जिणने दायजो तो खूब दियो, पण म्हारी नानी बाई रे सासरा वाला रो जीव नहीं धापियो। अरे भाई, धन सूं कदई कोई रो जीव धापे कई? कोनी धापियो। ओ लंबो चौड़ो कागद लिखन भेज दियो भाई रे, लंबो चौड़ो। कितो लंबो चौड़ो? इतो लंबो चौड़ो, इतो लंबो चौड़ो के पूछो ही मत भाई। कई कई सामान नहीं लिखिया, 25.25 मण सुपारी और रोली न, ओहो, हर चीज मण में ही ही, ग्राम में तो कोई चीज कोनी। और इतो सब कागद, पण मैं तो रामजी महाराज, म्हारे तो ठाकुर जी री किरपा हूँ कागद पढ़ण रो एड़ो तरीको आयोड़ो हो कि भले कोई कागद भेजो, म्हारे छाती कूटो होतो ही कोनी। थे होचता होवोला भाई, एड़ो कीकर कागद पढ़ता? कागद तो मैं ही पढ़ां, पढ़ते ही म्हाणे तो होश उड़ जा। अरे भाई, आज रे जमाना में कोई रे एड़ो मायरा रो कागद आ जावे, 25.25 मण हुपारियां, 25.25 मण कूकू, 25.25 मण हाथ रे बांधणा कांकण डोरा, एक मेवा री बोरी, 1000 मखमल रे कपड़ा रा थान, साल दुसाला कापड़ा, 80,000 सोना री मोहरां, करोड़ रुपया रोकड़ी, और म्हारे नानी बाई री दादी सासू रे पग धोने वास्ते सोना री सिलाड़ी। अरे भाई, इत्तो अगर आ जावे के तो हपकानो ही जोवणो पड़े। पण भाई रे, म्हारे तो बस संतां री कृपा ही, मने तो कागद पढ़णो एड़ो बढ़िया तरीको म्हारे, हाँ हाँ, संतां री कृपा आयोड़ो। मैं कीकर कागद पढ़तो थाने मालूम है? सबूं ऊपर जिकी लाइन लिखियोड़ी वा पढ़ लेवतो और सबूं नीचे लिखियोड़ी वा पढ़ लेवतो, बीचलो देखतो इज कोनी। और कागद आयो जण म्हारा ब्याई जी कागद रे ऊपर कई लिखियो, श्री ठाकुर जी सहाय छे, और नीचे लिखियो नरसी जी रे वास्ते, म्हारे तो मौज होगी मौज। कृपानाथ, म्हारे तो मौज होगी मौज। कई मौज होगी? अरे कूकू पतरी बाची मैं तो, हे मगन भया, अरे ठाकुर जी रा नाम सबसे ऊपर रया। अरे ऊपर नाम मांड्यो वो तो मायरो भरसी। हाँ, अरे ऊपर नाम मांड्यो वो तो मायरो भरसी, और नीचे नाम नरसी लहर भजन करसी। साधु संतां ने ले, तूंबा तूंबी ले, टूटी फूटी गाड़ी लेन पूगो। रस्ता में गाड़ी टूटी, पण म्हारो सांवरियो आयो भाई, किसनो खाती बणन आयो। भक्तों रुको, भक्तों रुको, भक्तों रुको। आहा हा, मैं तो बोली हूँ न लटका ही ओळख गयो के ओ कोई खातीड़ा रो छोरो कोनी, ओ तो म्हारे ग्वालिया रो छोरो है। मने तो मालूम हो। अरे कदे बणे ओ गाड़ी वाळो, कदे कदे रथवान बणे। और जैड़ा भगत बणावे प्रभु ने, वैड़ा ही भगवान बणे। अरे सुदामा का यार वो अर्जुन का साला था। सुदामा का यार वो अर्जुन का साला था। अरे गाड़ी वाला नहीं था वो तो मुरली वाला था। ए गाड़ी वाला नहीं था वो तो मुरली वाला था। ए गाड़ी वाला नहीं था वो तो मुरली वाला था। ए गाड़ी वाला नहीं था वो तो मुरली वाला था। और दोरा होरा पूगा। गाड़ी ठाकुर जी हावळ कर दी, एकदम मौज हूँ सूता सूता गया। नानी बाई रे उठे पूग्या, ठाकुर जी गया, गाड़ी बिखर गई। अबे उठे कुण पूछे भाई? कोई नहीं पूछियो। पण सांवरिया रो भरोसो हो, उणरे भरोसे बैठा रह्या। नानी बाई घणी आन रोवती, पिताजी सांची बात कह दो, सांवरियो कद आवेला, कद आवेला? मारे कने कोई जवाब नहीं होतो, मैं कई कहूं। और एक दिन मैं ओळबो दे दियो। अरे मारा नटवर नागरिया रे भगता रे। ए धना भगत री भगति पुरबली। धना भगत री भगति पुरबली। जिणरो खेत निपायो रे बाला। जिणरो खेत निपायो रे। बीज ले साधां ने बांट्यो, बिना बीज निपजायो रे। ए मारा नटवर नागरिया रे भगता रे, क्यों नहीं आयो रे? ए कबीरो काई थारे काम को लागे, जिणरो कारज सार्यो रे। बाला जिणरो कारज सार्यो रे। खांड खोपरा गिरी जुवारा, आप लदावण लायो रे। ए मारा नटवर नागरिया रे भगता रे, क्यों नहीं आयो रे? करमा काई थारे काकी लागे। करमा काई थारे काकी लागे। जिणरो कारज सार्यो रे बाला। जिणरो कारज सार्यो रे। अरे जागर थी चड़खायो रे, धाबलिए रो पड़दो करियो, रुच रुच भोग लगायो रे। हे मारा नटवर नागरिया रे भगता रे, तू नहीं आयो रे, मारा नटवर नागरिया। और आखिर सांवरियो, आहा हा हा, सेठ बण गाडा भर भर मायरो लेन मारे आई गयो। पहली तो मैं थोड़ो रीणो करियो भाई, और कितो मोड़ो करियो भाई, हाका कर कर गळा थाक गा, नाच नाचन पग दूखण आई गया, पण माटो काटो पड़ियो, आयो कोनी। पण आखिर तो आवणो ही पड़ियो। सब पलट सके, पर मारो सांवरियो कदई नहीं पलट सके। आयो, गहरो मायरो भरियो, गहरो, गहरो मायरो भरियो भाई। आहा। और गहरो मायरो भर और वटे भी कई मारो सांवरियो लीला दिखाई। मारा ब्याई जी हाके, श्रीरंग जी, थाने ठा है वाने कई कयो मारो सांवरियो? अरे मारे ब्याई जी श्रीरंग जी ने मारो सांवरियो कानूड़ो कयो, ए श्रीरंग जी, अमकी थाणे घर में काम पड़ियो, जूनागढ़ कागद लिखियो हो, अब की काम पड़े तो कागद द्वारका लिखजो, कागद नहीं पूगेला उणसूं पहली सामान पहुंच जाए। भाई, घणी कृपा रही, कित्ती कृपा रो बखान करूं, पण भाई, जगत में कोई मारी भक्ति देखन राजी होता कि नहीं, म्हारी भक्ति दोरी भी लागती। म्हारे गांव रा कुछ एड़ा दुर्जन लोग जो म्हारे सूं ईर्ष्या करता, वे सब, वे म्हारूं ईर्ष्या करण वाला सब गांव रा लोग, वे सब गांव रा लोग ईर्ष्या करण वाला एक दिन म्हारे उठे रे राजा ने जान उण रा कान भर दिया और उणने कह दियो कि ओ नरसी तो पाखंडी है, लुगायां भेळी करे, रात रात भर कीर्तन करे, नाचा कूदा करे, ए तो ढोंगी है। और वो राजा भी बातां में आई गयो और मने जूनागढ़ रा दामोदर राय रा मंदिर में बुला लियो और म्हारे सामे दामोदर राय भगवान रे गळा में माळा पेराई और मने कह्यो, नरसी जी, आपने आपरी भक्ति रो प्रमाण देवणो पड़ेला। पण भाइयों, मैं म्हारी भक्ति रो कई प्रमाण देवतो? म्हारे कने भक्ति होती तो भक्ति रो प्रमाण देवतो। मैं उण राजा ने कह्यो, हे राजन, म्हारे कने म्हारी भक्ति रो कोई प्रमाण नहीं है, पर म्हारे रणछोड़ राय री कृपा रो प्रमाण है। मैं भक्ति रो प्रमाण नहीं दे सकूं, पर ठाकुर जी री कृपा रो प्रमाण दे सकूं। और राजा कह्यो, अगर प्रातःकाल सूरज उग्या हूं पहली पहली अगर दामोदर राय भगवान रे कंठ री माळा अपने आप थारे कंठ में नहीं आई नरसी, तो मैं थारो मस्तक काट दूंला। कृपानाथ, म्हारे जीवन री कोई आशा नहीं है, मने जीवित रहवणो कोई कोड नहीं हो, म्हारे तो सांवरिया रा गुणगान गावता गावता जावणो ही हो। पण फेर भी म्हारे मन में एक ही आस ही, इण जगत रे लोगां ने मालूम पड़ जावे कि ओ नरसी में तो जिण सांवरिया रो गुण गावे है, ओ नरसी झूठो हो सके, पण नरसी रो सांवरियो झूठो नहीं है। इण नरसी री करताल झूठी हो सके, ओ नरसी रो एक तारो झूठो हो सके, आ नरसी री बोली झूठी हो सके, पर न मे भक्त प्रणश्यति, मैं आ म्हारे भक्त रो कदी त्याग नहीं करूं। ये यथा मां प्रपद्यन्ते तांस्तथैव भजाम्यहम्। म्हारे ठाकुर रा वचन कदी झूठा नहीं हो सके। और बस उण दिन पूरी रात म्हारो इकतारो और म्हारी वाणी और म्हारी करताल एक सरीखी। राधे गोविंद राधे गोविंद राधे गोविंद राधे गोविंद। पूरो मंदिर भगतां भरियोड़ो हो। जो लोग म्हारूं ईर्ष्या करता हा, वे भी मंदिर में इकट्ठा होयोड़ा। और जो लोग म्हारूं प्रेम करता हा, म्हारी भक्ति में साथ देवता, वे भी इकट्ठा होयोड़ा। सबरे मन में एक ही आस, आज कई वेला, कई दामोदर राय नरसी ने माळा देला। और वे दुर्जन लोग सोच रिया कि आज तो राजा रे तलवार ऊं नरसी रो मस्तक कट जाला। म्हारे मन में कुछ नहीं। राधे गोविंद राधे गोविंद राधे गोविंद राधे। और कृपानाथ, धीरे धीरे रात्रि व्यतीत हुई, रात्रि व्यतीत हुई, प्रभात री वेला रो संकेत प्रगट हुयो। पर पूरी रात म्हारे मुख सूं एक ही शब्द, राधे गोविंद, राधे गोविंद, राधे। कृपानाथ, और आखिर म्हारे नगर रो राजा आपरे राजभवन सूं तलवार लेन निकलियो, मैं जान नरसी रो गळो काटूं। और राजा ज्यों ही पहुंचियो, मैं आपने कई बताऊं, म्हारे दामोदर राय री कृपा, रणछोड़ राय री कृपा, सबरे देखते देखते मंदिर रा कपाट खुलिया, मंदिर को अद्भुत प्रकाश निकलियो और म्हारा रणछोड़ राय। म्हारा द्वारिकाधीश दामोदर राय आपरे कंठ री माळा इण गरीब नरसी भगत रे कंठ में पहरा दी। आहा। मैं सुण रियो थो, कोई जय जयकार कर रियो, कोई झांझ बजावे, कोई करताल बजावे। म्हारे नगर रो राजा म्हारे पगां में पड़ियो, पर अब म्हारी जगत में रुचि नहीं रही। अब मने संसार में और कुछ नहीं देखणो और कुछ नहीं भोगणो, और बस म्हारी एक इच्छा ही, जो भगवान आपरे कंठ री माळा मने पहराई, वे भगवान आपरे पग रो दास, आपरे चरणां रो दास मने कद बणावेला? हे रणछोड़ राय, हे दामोदर राय, अब मने शरण में ले लो, अब मने आपरे चरणां में ले लो, अब मने और जगत में नहीं रहणो। हे गोविंद, हे द्वारिकाधीश, मने चरणां में ले लो और बस म्हारो जीवन धन्य हुयो। म्हारा रणछोड़ राय, म्हारा द्वारिकाधीश म्हारे माथे कृपा करी, मने अपना लियो, मने स्वीकार कर लियो। जय हो रणछोड़ राय री, द्वारिकाधीश री, जय हो। राधे गोविंद, राधे गोविंद, राधे गोविंद, राधे। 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 यहाँ एक छोटा सा भाव आप सबके सामने रखने के पीछे एक ही कारण था कि जिस प्रकार से भी हो, भगवान के भक्तों की मंगलमय प्रतिष्ठा, भगवान के भक्तों का जो भक्ति भाव है, वो सब आप सबके हृदय में प्रतिष्ठित हो। बस आप सबसे एक ही विनंती है, श्री कृष्ण को हृदय में रखेंगे तो बहुत सुंदर है, श्री राम को हृदय में रखेंगे तो अद्भुत है, भगवान शिव को, भगवान नारायण को, विष्णु को, सबको हृदय में रखेंगे तो बहुत सुंदर है। लेकिन विश्वास के साथ कहता हूं, जिनके हृदय में भगवान के भक्त बसते हैं, उनके हृदय में ठाकुर प्रत्यक्ष निवास करते हैं, भगवान प्रत्यक्ष निवास करते हैं। भगवान आप सबका मंगल करे। सबको प्रणाम। राधे गोविंद राधे गोविंद, राधे गोविंद। मुझे अत्यंत प्रसन्नता है, हमारे जोधपुर नगर के श्री महाराज जी, श्री मुरलीधर जी महाराज जी जो यहाँ राम कथा का गान कर रहे हैं। मैं समझता हूँ आज तक सबसे कम समय के निमंत्रण पर पधारने वाले महाराज जी हैं। मैंने 8 बजे ही आपको फोन किया था कि महाराज जी आप कृपा करें। आज महाराज जी पधारे, विराजे, उसी से इतना आनंद हम सब लोगों को हुआ। महाराज जी। राधे गोविंद, राधे।